इरान देशय् छपु मचा बाखं दु। बाखंया नां खः न्यायप्रेमी। बाखं भाय् लाःतःम्ह दर्शनवीर शाक्य। बाखं थथे न्ह्याइ। यक्व न्हापा बगदादय् छगू शहरय् विद्वान्म्ह न्यायाधीश छम्ह दु। व तसकं न्यायप्रेमी। छुं नं खँय् यक्व हे बिचाः यानाः जक वं सत्य तथ्य व प्रमाणया लिधंसाय् फैसला बीगु। वं दुरुया दुरु, लःया लः छुतय् याना बीगु। तापाक गामय् तकं वया नां जाः। राज्यया राज्य प्रमुख नं तसकं इमानदार, दयालु व न्यायप्रेमीम्ह। वं थःगु राज्यया इमानदार मनूतय्त तसकं हनीगु याः। वं इलय् ब्यलय् इमित पुरस्कार नं बीगु याः। राज्य प्रमुखया थाय् व विद्वान्म्ह न्यायाधीशया बारे नं खँ थ्यन। अले वं विद्वान्म्ह न्यायाधीशयात छकः जाँचय् यायेमाली धकाः मतिइ तल। छन्हु राज्य प्रमुखं थःगु भेष हिलाः व न्यायाधीश शहरय् वन। जंगल खुसि पार यायां राज्य प्रमुखया सल ब्वाँय् वनाच्वन। बहनी जुइन। न्यायाधीश शहरय् थिनिथि च्वंकाः अन छम्ह फ्वगिं नापलात। व फ्वगिंनं राज्य प्रमुखके छुं फ्वन। वं उम्ह फ्वगिंयात ध्यबा भचा बिल। फ्वगिंनं हाकनं बिन्ति यात, "हजुर, जितः तसकं त्यानु चायाच्वन। छिं जितः शहरय् तक यंका ब्यूसा तसकं धर्म लाइ।" राज्य प्रमुखया व खनाः तसकं माया वन। अले वं उम्ह फ्वगिंयात सलय् तयाः शहरय् तक यंकल। शहरय् थ्यंकाः राज्य प्रमुखं धाल, "का, आः छ शहरय् थ्यन, छ थन हे क्वहां हुँ, जि मेथाय् वनेमानि।" "जि छाय् क्वहां वनेगु? थ्व सल ला जिगु खः, छ हे क्वहां हुँ ले।" फ्वगिंनं अकथं राज्य प्रमुखयात हे धाल। थ्व खँय् निम्हय्सिया दथुइ ल्वापु जुल। इपिं ल्वाःगु खनाः मनूत मुन। फ्वगिंनं धाल, "का दाजुपिं, स्वयादिसँ। जिं माया वनाः थ्व मनूयात सल गय्काः थन थ्यंक हया। आः थ्वं थ्व सल वइगु हं।" फ्वगिंया मखुगु खँ न्यनाः राज्य प्रमुखया तसकं तं वल। "बेइमान, जिं छन्त ध्यबा नं बिया, ग्वाहालि नं याना, आः छं थथे धायेगु ला?" मनूतय्सं निम्हय्सितं शान्त यासें धाल, "स्व, छिपिं थन च्वनाः ल्वानाच्वनीगु पलेसा बरु न्यायाधीशथाय् हुँ। वं बांलाक फैसला यानाबी।" राज्य प्रमुखं न्यायाधीशयात जाँचय् यायेगु बांलाःगु ह्वःताः थ्व हे खः धइगु मतिइ ताय्कल। इपिं निम्हं न्यायाधीशथाय् वनेत तयार जुल। अन थ्यंबलय् अन मेगु निगू मुद्दाया फैसला जुयाच्वंगु खनी। न्हापांगु मुद्दा वैद्य व ज्यापुया मुद्दा जुयाच्वन। निगूगु मुद्दा धाःसा चिकंमीम्ह गाहकया दथुइ जुयाच्वन। राज्य प्रमुखं अन न्ह्यानाच्वंगु बहस न्यनाच्वन। दकलय् न्हापां वैद्य व ज्यापुया मुद्दाय् वैद्यं धाल, "हनेबहःम्ह, जिं छुं दँ न्ह्यः छम्ह च्यः न्यानागु, तर थ्व ज्यापुं जिं न्यानातयाम्ह च्यः खुयायंकल। जिं न्यानातयाम्ह च्यः लित हिँ धइबलय् वं उम्ह च्यः वइम्ह खः धाल। जिं न्यानातयाम्ह च्यः जितः लित माल।" "हनेबहःम्ह, थ्व वैद्यं मखुगु खँ ल्हानाच्वंगु दु। व च्यः छुं दिं न्ह्यः तिनि जिं न्यानाकयागु खः, जबकि थ्व वैद्यं जिमि च्यः खुयायंकूगु खः। थ्वयात सजाँय बियाः च्यः जितः बियादिसँ।" न्यायाधीशं निम्हय्सिगु खँ धैर्य तयाः न्यनाच्वन। अले उजं बिल, "छिकपिं निम्हं थौंयात झासँ, तर थ्व च्यःत थन हे त्वःता थकि। कन्हय् वयाः जिगु फैसला न्यनादिसँ।" थ्वयां लिपा चिकंमीम्ह व गाहकि दथुइ जूगु ल्वापुया पाः वल। न्यायाधीशं न्हापां गाहकियात थःगु खँ तयेत उजं बिल। गाहकिं नम्रतापूर्वक न्ववात, "हनेबहःम्ह, जि थौं थ्व चिकं बन्जाःयाथाय् चिकं न्याः वनागु। जिं ध्यबा लिकयाः बिया, जिगु म्हिचाय् च्वंगु धिबा खनेवं थ्वया नियत स्यन। वं जिगु ल्हाः ज्वनाः वइगु पसलं ध्यबा खुयाः काल धकाः धाल। वं जिगु बेइज्जत सारा बजारय् सकसिया न्ह्यःने यात। कृपया न्याय यानादिसँ।" गाहकिया खँ न्यने धुंकाः चिकं बन्जाःया पाः वल। वं धाल, "जि पसलय् च्वनाच्वनागु इलय् थ्व मनुखं चिकं न्याः वल। अले जिं मेखे स्वयाच्वनागु इलय् वं जिगु कन्तुरय् च्वंगु ध्यबा खुयाः काल। स्वयादिसँ, ध्यबा वइगु ल्हातय् अज्जं दनि। छिं जिगु ध्यबा जितः लित बीके माल।" निम्हय्सिगु खँ न्यनाः न्यायाधीशं धाल, "ज्यू, थ्व ध्यबा थन हे तया थकि, अले कन्हय् वयाः फैसला न्यनादिसँ।" अनं लिपा राज्य प्रमुख व फ्वगिंया पाः वल। न्हापां वं राज्य प्रमुखया खँ न्यन, अनं फ्वगिंया। न्यायाधीशं व सल अन हे तया थकि धकाः उजं बिल। अले कन्हय् वा धाल। कन्हय् खुन्हु यक्व मनूत फैसला न्यनेत मुंवल। सकलें आय्बुयाः फैसला न्यनेत पियाच्वन। न्हापांगु मुद्दाय् न्यायाधीशं च्यः वैद्ययाम्ह खः धकाः फैसला न्यंकल। ज्यापुयात 5000 कोद्रा दाह धकाः सजाँय बिल। निगूगु मुद्दाय् ध्यबा गाहकयागु खः धकाः फैसला न्यंकल। अले चिकं बन्जाःयात 5000 कोद्रां दाह धकाः सजाँय बिल। राज्य प्रमुख व फ्वगिंया मुद्दाया निंतिं न्यायाधीशं 10 म्ह सलया दथुं थःगु सल ल्ययाः का धकाः धाल। निम्हय्सिनं सलयात म्हसीकल, तर अय्नं न्यायाधीशं व सल राज्य प्रमुखयाम्ह हे खः धकाः फैसला न्यंकल। अले फ्वगिंयात नं 5000 कोद्रा दाह धकाः सजाँय बिल। फुक्कं वने धुंकाः राज्य प्रमुखं न्यायाधीशयात थःगु म्हसीका बिल। अले वं स्वंगुलिं मुद्दाय् गथे यानाः फैसला याना धकाः न्यन। न्यायाधीशं राज्य प्रमुखयात धाल, "दकलय् न्हापां जिं व च्यःयात फुक्क जडीबुडीया नां न्यना। वं लिसः पाय्छि कथं बिल। जिं थुल कि व वैद्यया च्यः खः धकाः। निगूगु मुद्दाय् जिं व ध्यबा चच्छि लखय् तयाः स्वया। चिकं पसलय् ध्यबा खःसा उकी छुं भाग जक जूसां चिकं दयेमाःगु, अले व लखय् खने दयेमाःगु, तर अथे मजू। उकिं व ध्यबा गाःकेगु हे जुइमाल। छिगु पालय् धाःसा छि सलया न्ह्यःने वंगु इलय् सलं थः मालिक म्हसीकाः ति जक न्ह्यःने वःगु खना। जबकि व फ्वगिं न्ह्यःने वंगु इलय् सलं अथे छुं मयाः। उकिं जिं फैसला छिगु हकय् याना। न्यायाधीशया थुज्वःगु खँ न्यनाः राज्य प्रमुख तसकं लय्ताल। अले न्यायाधीशयात राजधानी थः नापं तुं ब्वना यंकल। बाखं क्वचाल।